जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी ब्लॉगर सरिता में। तो संगवारी हो, अभी दोपहर के 2 बजत हवय अउ हमन ये तरफ मैं मोर बेटू खड़े हन। का करबो जी हमन अभी? ओ होली वाला आया, घर से होली ले ले। अभी हमन मतलब ना दोनों कोई रील बनाबो होली वाला, ऐसे करके ना कलर लेके आए हन संगवारी हो। ये तरफ देख सकत हो दुकान से, एक हवय रेड कलर और एक हवय हरा कलर। तो अभी रील बनाबो करके लेके आए हैं और प्रिंस अपन पिचकारी में डाल के लेगत हवय, पानी डाल के मतलब कलर बनाहूँ ऐसे करके गुलाल ला। और ये तरफ संगवारी हो कल के बर्थडे के ना मतलब सजाए रहे, वो सब अभी भी लगे हवय और कुछ कुछ बलून ला प्रिंस ह बीच बीच के मतलब गायब कर दे हवय, खेले बर लेगे हवय। तो चलो संगवारी हो, ब्लॉग बहुत मजेदार होने वाला है, कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। Let's go. Wow! Wow! चला तो रंग लगा दो। अच्छे से लगाओ ना यार, ऐसे लगाओगे तो होली जैसे थोड़ी लगेगा। थोड़ा सा फील आना चाहिए होली खेले की। Oh my God. अब आँख में चल दिस इधर। वाह। तो संगवारी हो, फाइनली मोर काम कंप्लीट हो गए और देख सकत हो मैं रील बनाए के स्टार्ट कर रहे हूँ। तो मतलब थोड़ा सा ही कलर लगा रही हूँ और मतलब रील बनात बनात थोड़ा थोड़ा हर बार कलर लगात लगात कतका सारा कलर हो गए। और मोर बेटा भी कई ठो कलर ला बुकिस हवे संगवारी हो, और मतलब रील बनात देखत देखत थक के भाग के तक निकल गए। तो चलो संगवारी हो, अब मैं एला मतलब साफ कर लेथव, धो लेथव, काबर कि मोला अभी जाना हवे दुकान। अउ अभी मतलब त्योहार के सीजन है तो थोड़ा सा भीड़ चलत हवे, तो मैं मतलब थोड़ा सा टाइम निकाल के ऊपर आए रही हूँ रील बनाहा ऐसे करके। तो चलो एला साफ कर लेथव संगवारी हो, लास्ट तक ब्लॉग में बने रहो। आज के ब्लॉग बहुत ही मज़ेदार होने वाला हवे। तो संगवारी हो, मोर थोपड़ा तो चमका रही, लेकिन मैं जेन जगह रील बनाए हूँ ना, वो जगह के भी बहुत हालत खराब है। जैसे मोर हालत दिखत रहिस ना, वैसे हवय। तो ये देख सको, आईना के पास पूरा ये कलर मन गिरे हवय। ये जगह रखे रहे मैं कैमरा, एक पास के भी हालत खराब है। और मोर फोन के भी पूरा कलर कलर हो गए संगवारी। तो सब ला मोला अभी ना क्लीन करे पड़ही, जैसे कि अपन चेहरा ला चमका रहे हूँ, वैसने ये जगह मोला चमकाए पड़ही, वरना गाली खाए पड़ही। पूरा कलर एक कलर। प्रिंस, आना। कैसे? के घंटा होगे तोल गे? 1 मिनट। पढ़ना लिखना नहीं है? चल घर। तबीयत खराब करे बर एती ओती घूमत हवा दिन भर। खेले बर चल देस, थोकन खेल कूद ले, घर आ जा। त नहीं चल दिस, त नहीं कहत हे, त आबे नहीं करे ह। 1 मिनट में आगे रहे। ओ मारे तैसे ताला तोड़ दे इसको। देवाले ला। एला काबर निकाल देच? ये दे दे, हरा हो दे हा। होली खेले तेखर कलर हो गए हम घरों में। चल हाथ पैर ला धो, देख तो कैसे गंदा कर रहे कपड़ा मन ला पूरा। प्रिंस, तोला तौले ला आथे? 4 किलो करना है ना? 300 और 400 करना है। 4 किलो। पता नहीं होही या नहीं। आथे तौले ल तोला? आथे कि नहीं तेला बता ना। खोखर्रा नहीं तो। मीठा मीठा खात हच अउ खांसत हच। नहीं होय हे अभी कि होगे? नहीं होय। नहीं होय हे। होगे। के किलो हे बता ना अभी? 3 किलो। देखो तो 4 किलो। 400, 4030 रुपीस। हैं? 4030 रुपीस। 4030 रुपीस। हाँ। वाह बेटा, बहुत तरक्की करोगे तुम, बहुत आगे जाओगे। तो संगवारी हो, मैं अभी काम करत रहेंव दुकान में, अउ मैं ह मतलब सीसीटीवी कैमरा में जो देखे हंव ना, चलो आप मन ला भी दिखात हंव, जो चीज़ मोला नजर आइस ना, तो बिना आप मन ला इंतज़ार कराए हुए सीधे लेके चलत हंव गोदाम के तरफ। मैं ह ना मतलब सामान निकालत रहेंव एक झन मतलब कस्टमर, ग्राहक के, तो फिर मैं अचानक से नज़र चल दिस हवय कैमरा में, तो चला ये आ चुके हंव मैं गोदाम में। ये हरे गोदाम, यहाँ पे अभी आप मन ला कुछ नजर नहीं आत होही ना। अउ ये तरफ चलो लेके चलत हंव। ये क्या हो रहा है? हाँ? ये क्या हो रहा है? सोआ था। ये जगह देख सकत हो संगवारी हो, का बनाए हवय? का बनाए हे? हाँ? का बनाए हे मेरा? अड्डा। का अड्डा है? छुपे थे। मैं हा तोला बोले रहेंव, तैं जा पोपट से लूँ अभी अंदर ले। अंदर ले, अंदर ले, अंदर भारी मस्त दिखत हे। आजा, आजा। ले, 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 एकदम चल भाई, ठंडक लागे। अंदर ला दिखा देथंव। कहाँ कुछ ठंडक हे? बीच में होल बनाए हवय, गुफा बनाए हे, गुफा, है ना रे? तो एकर अंदर में छुपे रहिसे। अउ एला मैं 15 मिनट पहिली भेजे रहे हंव, जा अंदर से पोपट सलोनी लाबे कहिके। हम जाके छुपो। तो ये छुपे बर एबे खेले ल धरिस। कुछ भी मतलब सामान लाए बर या जोंगबे या कुछ करबे ना, तो ये नहीं करे संगवारी हो, भूल जथे आके अपन आने काम में बिधुन हो जथे, लग जथे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन। मिलबो फिर एक नेक्स्ट ब्लॉग में। अगर हाँ, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब करके बेल आइकन ऑल पर प्रेस कर दो।